राम राम भाई, मेरे सारे भाण भाइयां ने और छोटे बड्डा ने और मेरी यूट्यूब फैमिली ने। तो आज मेरा एक कहाणी याद आगी जो मेरे सुसरे ने म्हारा आगे बताई थी। अर भाई या को कहाणी नहीं, असली बात है। और इस तै आपने के सीखने मिला है, न्यू बताइयो मन्ने कमेंट करके। को बणाई होड़ नहीं, असली कहाणी है। तो भाई एक बार मेरा सुसरा गया था मंडी में बिंदोलियां की बोरी लेने खातर। पहले जाया करते भाई, गामां में दुकान दुकान होया नहीं करती। अर तो उड़ै गया तो भाई बिंदोलियां की बोरी पे बाणिया का कोई एक बहुत सुथरा जवान छोरा अर लांबा ठाडा, अर वो उस पर बोरी ढोण लाग रहा। हाँ, तो मेरा सुसरा बोल्या, कई बार तो देखेंगे हवेलिया में, फिर बोल्या, मैं बोल्या, अक बेटा तने एक बात पूछ लूँ? वो बोल्या, हाँ ताऊ बोल। बोल्या, बेटा, मन्ने तू इसा लागे है, तेरे कान ही टूट रहे, जाणू पहलवान हो। बोल्या, हाँ ताऊ। बोल्या, फिर? बोल्या, ताऊ के बताऊँ, पहल्या ब्योंत था ठीक घर का, अर पहलवानी करया करता, आच्छा सुथरा खाया करता। फिर माँ बाबू तो गई मरे, अर वो खाण नै मिल्या कोनी, तो गलत संगत में पड़ गया, चोरी चारी करण लाग गया। फिर थोड़े दिनां में, मतलब, हाई फाई चोर बन गया, चलती रेल नै लूट लेता। कहण का मतलब यो हो, कहा करें ना, कितना हाई फाई, चलती रेल लूट ली। और फेर बोल्या बेटा, फेर बोल्या बेटा, ताऊ कहाणी सुण ले आगे की। चलती रेल लूट लिया करता, इसा चोर था। तो एक दिन किसे नै न्यू कही, अक भाई एक गाम में बहुत सुथरे, मतलब, साज लाग्या करती, साज बिना चोरी नहीं होया करती। तो किसे नै साज लाई, बोल्या, भाई फलाणे गाम में और बहुत सुथरे बैठके हैं जमा टाळ। और वे तो भाई मेरे तो मन भागे, ताऊ बोल्या। फिर बोल्या, भाई उन बळदां का मालिक है ना जो, वो भाई रात नै सोंता कोनी, रात नै जागू रहवै है। पहले भाई ये चोरी होया करती डांगर ढोर की है। अर भाई बळद भी टाळ राख्या करते पहले में। तो भाई वो बोल्या, ताऊ मन्ने कई दिन चक्कर काटे उनके बारणे का, कई दिन चक्कर काटे तो मतलब रात नै तो जोहड़ भी कोशिश करूँ, जोहड़ पे बूढ़े का होक्का बाजता पाऊँ ताऊ का। तो ताऊ सुणता कोनी, तो भाई मन्ने के करया, के कौन सा मोर लाग रही थी, तो मैं दिन में घूमण लाग गया। दिन में घूमण लाग गया, तो मन्ने दिन में तसल्ली करी। अर तो दिन में तसल्ली करी तो बताया किसे नै, अक भाई ताऊ तो सोया कोनी, वो सो तो जा है, फिर बोले अपणा नाक कै है ना, आड़ै वा ला ले है पाई, जब वो सांस ले तो हुक्का बाज जावै। बोले, अच्छा। तो बोल्या, ताऊ रात नै उनका मैं बड़ गया, बळद खोलण ताईं। बळद खोलण ताईं बड़ गया अर मन्ने देख्या, ब्योंत सा ताऊ सोवै है, ताऊ सोवै तो मन्ने बळद खोल लिए। बळद खोल के अर मैं चाल दिया। चाल दिया तो ताऊ उसकी बेटी थी एक, अर वा उड़ै रहा करती, बाबू की बेटी थी। उसकी बेटी नै मैं देख लिया, अक म्हारे बळद खोल लिए, अर ताऊ बोली कोन्या, मेरे पाछै पाछै चाल दी। पाछै पाछै चाल दी, तो बोल्या, मन्ने के शक, मैं अपणा आराम तै चाल रह्या, बेधड़कै रात नै दुनिया सोवै, अर वो अपणे पां दाब कै नै मेरे पाछै लाग रही। जब गाम तै बाहर लिकड़ लिया, जब ढाह होया करती, तो जब ढाह पर कभी जुकर भी नहीं हुई, बळद उतरेंगे, वो छोरी नै मेरा समा कर बोल्या, टाकण्या पे दिया लात। टाकण्या पे देण तै बोल्या, मैं तो ढीला गा था, दड़ पड़्या, पड़ते ही बोल्या, दो और ठोके मेरे। बोल्या, मन्ने हाथ जोड़ लिए, अक तू के है, छोड़ दे ना, मर ज्यांगा। बोल्या, बळदां की रास पकड़ अर उल्टा ही चाल बोल्या घर का जा। बोल्या, ताऊ मैं कांप गया। मैं कहन तो बोल्या न्यू, पहले तो न्यू सोची भाई मेरे नै के है, फिर वा बोली नै, बोल्या, बळदां की रास पकड़, तो बोल्या, मन्ने सोचा भाई, जब छोरी में इतनी हिम्मत है, अर तेरे लठ बिठा दिए, अर देख, बोल्या, मन्ने तो चाहे भगवान ने दिल ला लियो, काब देणा था, मन्ने पकड़ कर रासा रोटा बोलिया उनका घर कान्या। घर कान्या हो लिया, तब बोल्या ताऊ जाकर न, अर बोल्या, बांध दे जित तक खोले थे, उड़े मन्ने बांध दिए। बांध दिए तो उसने अपना बाबू ठा लिया। बोल्या, बाबू खड़ा हो। बोल्या, बेटी के होया? बोल्या, उठ। बोल्या, देख। वो देख्या, बोल्या, रात ने। बोल्या, बाबू। हाँ। बोल्या, भाई बोल। बोल्या, मेरा बोल ना लिकड़े, बोल ना लिकड़े। तो बोल्या, बाबू बळद खोल लिए थे। बोल्या, न्यू अर न्यू बनी। बोल्या, बाबू ने कुछ नहीं बोल्या, सीळा शांत सुभा तै न्यू बोल्या, बेटी, जा हलवा बना ल्या। बोल्या, मन्ने सोची, भाई, बेरा ने हलवे में खुआ के मारेंगे, अक खुआ प्या के फांसी तोड़ेंगे, बाबू बेटी के रस्सा है। अर बोल्या, मैं कापूं। अर बोल्या, कती आराम तै बतलावै बेटा, कौन से गाम का है, के है, फलाण ढिकड़, शांति तै। इतणे वा बेटी हलवा बना ल्याई। हलवा बना ल्याई तो बोल्या, ताऊ तीन थाली भर ल्याई, तीनुआं की थाली भर ल्याई। तो बोल्या, ले भाई, खा ले। मेरा बोल्या कड़ै हलवा चालै, मेरा चढ़ री कांपणी। तो बोल्या, अरे खा ले। अर बोल्या, एक एक गिलास दूध तो कित तै था ले रात ने? बोल्या, बाबू, दूध तो कोनी। कोई बात ना बेटी, बोल्या। तो इतणे बोल्या, हलवा बना नी। बोल्या, बेटी, काढ़ ले धार, दूध भी हो जाएगा, कोई ना। जड़े कहण का मतलब न्यू है, हलवा बोल्या ताऊ मेरे भीतर चाल्या नी। तो वो बोल्या, बेटी खा। बोल्या, तू के बाट देखै? बोल्या, वा छोरी एक हलवा, थाली हलवा सारी। अर बाबू ने भी खा लिया। अर बोल्या, मेरे भीतर नी चालै हलवा। अर तो बोल्या, बैठे रहे, चालण लग गया। बोल्या, ताऊ जाऊं। बोल्या, बेटा डट, जाओगा क्यों? सुण। बोल्या, मेरा कड़ में थापी मारी ताऊ ने our new बोल्या, बेटा, कै तो ये धंधा करना छोड़ दे, अर ना तो बोल्या माल खाया कर। माल खाए बिना के जब तेरे गात में गुंजाइश होई। अर तो छोरी की के हिम्मत थी, तो छोरी के लठ तै ढै पड़े। तो बोल्या, मैं तो इतना शर्मांता हो गया ताऊ, बहुत घणा। मैं तो जोड़ के हाथ ताऊ आगे, अर उस दिन अपना कान पकड़ लिया, अक ताऊ आज के बाद यू काम नहीं करूँगा। ताऊ बोल्या, बेटा करके खा ले, चाहे दिहाड़ी करके खा ले, यू तो बहुत गलत काम है, जिब लुगाई ने लठ मार के गेर दिया और इसते फालतू के करे। तो ताऊ मन्ने उस दिन पाछे कान पकड़ लिए, अक आज के पाछे चोरी नहीं करूँगा, चाहे मन्ने दिहाड़ी करके खाओ। तो ताऊ अपने इज्जत तै जी रहा हूँ, दाऊँ सुथरे ढाल और अपने टाइम पास कर रहा हूँ। उस दिन पाछे मेरा पूरा यकीन आ गया। अर तो भाई बताइयो, इस कहाणी तै तमने भी के शिक्षा मिले भाई? गलत काम का गलत नतीजा, कर बोल्या बुरे काम का बुरा नतीजा। तो देखो भाई, जब भगवान ने शिक्षा लाणी हो, के बेरा कित कित ला दे। तो भाई राम राम सारयां ने, राधे राधे बोलो सारयां ने।